चंबड़ तंज़ीम फ़ख्र वफ़ा मौला गाज़ी अब्बास अलमदार अलैहिस्सलाम अलमा वाला चंबड़ सिटी जी 20 साल जी हलफ वफ़ादारी तकरीब थी गुज़री। क़िबला साईं साबिर अली शाह काज़मी जिन जवार सैयद ग़ुलाम शबीर शाह काज़मी ऐं सैयद शाहिद हैदर शाह काज़मी जिन खे 20 साल जो हलफ खणायो। हुन बाद क़िबला ज़वार सैयद ग़ुलाम शबीर शाह काज़मी जिन तंज़ीम जे मेंबरनि खे 20 साल जो हलफ खणायो ऐं क़िबला सैयद शाहिद हैदर शाह काज़मी जिन तंज़ीम जे उहिदेदारनि खे 20 सालनि जो हलफ खणायो। इन बाद ज़वार बशीर अहमद मेमण जिन सैयद आज़ादार हुसैन काज़मी ऐं सैयद जागीर अब्बास काज़मी जिन खे तंज़ीम जे 20 साल जो हलफ खणायो। तंज़ीम जी जनरल सेक्रेटरी सालिना तफ़सीली रिपोर्ट ऐं सालिना बजट पेश कई। ख़िताबत ज़वार मीर रज़ा मीर जलबाणी ऐं तंज़ीम जे सदर ज़वार मीर मुमताज़ अली रुस्तमानी जिन ख़िताब करण जो शर्फ़ हासिल कयो। आख़िर में तंज़ीम जो 20 सालनि में दाख़िल थियण ते केक काटियो वियो ऐं दुआ कई वई। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।